नमस्कार, प्रणाम भोजपुरिया भैया लोग। और सब बताएं कैसे बानी भैया। उम्मीद करता नहीं रहुआ सब ठीक ठाक होखा भैया, हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रहुआ सबके बीच में लेके भोजपुरी लोकगीत। बहुत बढ़िया गीत के रचना के लिए बानी और दिल से बताओ तनी भैया कि एकर नया म्यूजिक बनवा के अब बढ़िया से गायकी कर देता नहीं तो गाना 100% बाजी भैया पक्का। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जाए कि कैसे गायक बा गीत के, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नइखे मिलत, सही तुकबंदी नइखे मिलत, या आपके मन पसंद के मीटर नइखे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो सबसे पहले चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। हर रोज रउआ के नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिली भैया। काहे कि हम हर तरह के सॉन्ग राइट करीला। सैड सॉन्ग, लव सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, निर्गुण गीत, चाहे कोनो प्रकार के गीत रुआ लिखवावे के चाहतनी भोजपुरी में, बिल्कुल उचित चार्ज पर रुआ के गाना मिल जाई भैया व्हाट्सएप के जरिए। नंबर हम अपन डिस्क्रिप्शन में दे दिले बानी, रउआ बेहिचक फ़ोन या व्हाट्सएप कर सकतानी। आ चाहे म्यूजिक भी बनवाओ के बाद तब भी रुआ कॉल कर सकतानी। आज के मीटर देखी कैसे गाओ के बाटे। बहुत बढ़िया एगो धुन रहे पुरान कि सात समंदर पार में तेरे पीछे पीछे आ गई, वह लय हो। लेकिन देखी कैसे गाओ के बा गीत के। अरे डूब गइल बा पगला रे सोनवा तोहरा अखिया के झील में, कि डूब गइल बा पगला रे सोनवा तोहरा अखिया के झील में। का बतलाई हम फीलिंग का चलत हमारा दिल में, डूब गइल बा पगला रे सोनवा तोहरा अखिया के झील में, डूब गइल बा पगला रे सोनवा तोहरा अखिया के झील में। का बतलाई हम, हाँ का बतलाई हम फीलिंग का चलत हमारा दिल में, डूब गइल बा पगला रे सोनवा तोहरा अखिया के झील में। आजकल इसन के गाना चाँद जी गावतनी, साफ सुथरा रहता आ गावे में मजा आवता। नया म्यूजिक बनवा के बढ़िया से गा देतनी तो अंतरा एकर कंपोजिशन बाटे। रउआ गीत के अगर फुल लिखवावे के चाहतनी तो बेहिचक हमरा व्हाट्सएप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सएप के नंबर बाटे भैया 8874433128, चाहे डिस्क्रिप्शन में बार हुआ फ़ोन कर सकतनी। वीडियो अच्छा लगल भैया तो एगो लाइक करब, कमेंट करब। आ कोनो प्रकार के मीटर लिखवाओ के होखे चाहे नया म्यूजिक बनवाओ के होखे, बेहिचक संपर्क कइला के जरूरत बाटे भैया। बिल्कुल उचित चार्ज पर काम करीला और मीटर में शिकायत ना मिली, म्यूजिक में शिकायत ना मिली। मिलत तनी फिर से अगला वीडियो में, तब तक अनुमति चाहतनी। नमस्कार, प्रणाम, धन्यवाद भैया। जय